त ये जिंदगी मिले हे, किराया के घर में हाबे, त कते हरे घर? अउ ये शरीर एक ठिन घर हरे, अउ इहाँ जे हाबे, ईश्वर अंश जीव अविनाशी, उही एकर मालिक हे ना। त उही घर वाला के जयकारा बोले हे ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। तब जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना, झूम जा, मन आनंद हो जाए। ओ यशोदा तेरा लालना, टांगो न वो गदर वाला हे। सन्नी देओल निकलथे ते ह बोरिंग खने बर। यानी हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा तेरा लालना, बड़ा नटखट छबीला, कृष्ण दौड़ आया, मटकी फोड़ आया, कृष्ण दौड़ आया, मटकी फोड़ आया। ओ यशोदा तेरा लालना, बड़ा नटखट। कई झिन मन फेर टांगथे, तहान फेर कोचक जाथे। यानी सबला हाथ ऊपर करना हे ना, यहू दहा। ददा मन ला कथे, तुमन कइसे कवरेज क्षेत्र बहिर हो जी, सबला भगवान के भजन करना हे ना, हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा तेरा लालना, बड़ा नटखट छबीला, कृष्ण दौड़ आया, मटकी फोड़ आया, कृष्ण दौड़ आया, मटकी फोड़ आया। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम जय जय राम। दौड़ आया, मटकी फोड़ आया। कृष्ण दौड़ आया, मटकी फोड़ आया। ए डहर के दई मन उहीच मन ला देखत हे। हाँ, अब भक्तराज मन के तरफ से भगवान के श्री चरण में द्रव्य दान अर्पण होए हे। एक झिन भैया के तरफ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होए हे, अउ एक झिन भैया के तरफ से 301 रुपये द्रव्य दान। अउ ए दे, बहुनी हो गे कथो, अउ वही अस्ती चकन थोरे रही भाई। आओ, तोर डहर ले 250 रुपये कहि दो। हाँ, आरपी विश्वकर्मा के तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपये द्रव्य दान अर्पण होए हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गोलक्ष्मी भंडार आपके घर में रखे। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया भैया जय हो। हो। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया भैया जय हो। हो, जय होवे भैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया भैया जय हो। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया भैया जय हो। दान के देवैया भैया जय होवे तोर, दान के देवैया भैया जय होवे तोर। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया भैया जय हो। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया भैया जय हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। जयकारा जोरदार नहीं होथे दई हो। अउ इच्छा सार हे ना, राम नाम सार है, दुनिया सार है, और जिसने लिया राम का नाम, उसका बेड़ा, उसका बेड़ा, तब बेड़ा पार लगाना त भगवान के नाम ला ले लागही ना। ओकरे दिए जबान हे, अउ ओकरे दिए जबान ला हमन ओकर नाम ले बर सोचबो, त अगले जनम में वो मौका मिलही? नहीं मिले। तब तो कई झिन मन सजा भोगथे तेहा। भात खा डारे सो, का साग खाए? कोंदा हे का? कोंदी हे का? का सेती? अरे मौका मिले रहिस सो मौका ल गंवा दिस ना। त ये मौका मिले हे, मौका ल मत गंवा। बड़ा किस्मत से मौका मिलथे। तुलसीदास जी महाराज लिखिस साहब, आवत एही सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। जेकर ऊपर भगवान के दया हो जाथे, वो भगवान के कथा म पहुंच जाथे। अउ जेकर ऊपर दया नहीं होय, वो कतको प्रयास करे, लेकिन भगवान के दरबार में नहीं आ सके ना। त आवत एही सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। आप सब बड़ भागी हो, जेकर ऊपर राम के कृपा होगे कि आप सब भगवत कथा म पहुंच गे हो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हमर गुरुदेव के आदेश, बेटा, जिहां भी जाबे, पहिली भगवान के भजन करा लेबे रे। अउ भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा ल कबे के। आत्मा निर्मल हो जाथे ना, काय करे ले? भगवान के भजन करो, ओकर जय जयकार करबे, तबे मन पवित्र होथे। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बाथ, लाइफबॉय, हमाम, जो, लक्स, संतूर। वो साबुन के मारे दुकान नहीं धरे थे। उपरहा महू सेंट ला छीतत रथे, बने महकही कहिके। क्या चल रहा है? फाग चल रहा है। तब भीतरी ल धोए लागही। शरीर ला धोए बर रंग रंग के साबुन, वहाँ विज्ञापन मन में आथे तेहा, तुम हुस्न परी, तुम जाने जहाँ, तुम सबसे हसीं, तुम सबसे जवां, सौंदर्य साबुन निरमा। नइ आथे टीवी में वो सुकुरदुम हो जाथा। सब तो टीवी ल देखाथा। एक ठिन अउ विज्ञापन आथे, मम्मी, मम्मी, संतूर, संतूर। नइ आथे? ये शरीर ल धोए बर रंग रंग के साबुन, यहाँ तक कि कपड़ा लत्ता ल धोए बर साबुन आ गे हे तेहा। कपड़ा ल धोए बर साबुन। हव, टाइड, दाग ढूंढते रह जाओगे। क्यों भाई साहब, चौंक गए? टाइड है तो वाइट है कहा। कपड़ा धोए बर साबुन, वहाँ निरमा, washing powder Nirma, washing powder Nirma, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा। पहले इस्तेमाल करे, फिर विश्वास करे। देख, कपड़ा धोए बर साबुन आ गे, निरमा आ गे, यहाँ तक कि बर्तन मन ल धोए बर साबुन, विम बार, चुटकी में करे चकाचक। सब ल धोए के साबुन हे, पर मन ल धोए बर एके ठिन साबुन। बजरंग बली महाराज बता दिस, बेटा हो, सब झन सकलाय हो, त राम नाम के साबुन ल ले लो, अउ मन ल अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर हो। अउ उज्जर होथे तेमे कोन आ जाथे? राम जी। दुनिया के मन नइ पतियाइस गा, ये का जानही भैया? बंदर क्या जाने अदरक का सवाद, तोर में राम हे। बजरंग बली ल कती, बजरंग बली कथे, तुमन नइ पतियात बेटा हो, तुमन ला देखाय लागही, चीर दिस छाती ल अइसे, पर, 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 पर। बजरंग बली हा, मैं नइ चीरों, तुमन मोर डहा ला गुरी गुरी झन देखो। बजरंग बली छाती ल चीर के देखा दिस, अउ छाती ल चीर के देखाइस तेमे का दिख गे? राम सीता के दर्शन हो गे ना। त मन में भगवान ला विराजमान करे बर ताली बजा के भगवान के भजन हो जाय, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। हाथ ऊपर करके जोरदार, सबके हाथ में ताली, अउ बानी में भगवान के नाम। ओतके हमन मन बर आशीर्वाद हे ना, अउ कहीं नइ चाहिए। हाँ, हाथ ऊपर करके जोरदार, भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे हरि गुण गाना। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। भक्ति में मन लगाना, भक्ति में मन लगाना, आना रे। उधार भैया मन कइसे? यानी सबला भगवान के भजन करना हे, मौका मिले हे वो मौका ल मत गवाओ ना। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे रामा। जनम जनम के भैया पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। जनम जनम के भैया पाप कट जाही, बिना भक्ति के मुक्ति कहाँ मिल पाही। तहूँ जाबे महूँ जाहूँ, तहूँ जाबे महूँ जाहूँ, आना रे हरि गुण गाना। हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए। मन मोरे गाए गाना हरे। ओ पार तो सब राजश्री वाला हे का? ओ मन भजते नइ बने, कइसे कर डारी? आओ, सब ला भगवान के नाम लेना हे, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी। अउ कई झन मन फेर टांगथे, तहन फेर कोचक देथे। त माड़ियो कोहनी में स्प्रिंग फिट हे का कथे। अउ दई मन के त आदत हे, कहाँचो भजन कीर्तन में जा रथे, इहाँ अइसे कर देथे, अइसे। भजस नहीं फलाना, का कर बर हे? गोड़ हाथ पिरात, इहाँ आ गेन तेला सहरातिस त अइसे कर देथे, अइसे। यानी, अब ओतको मन नइ आय त कई झन मन अंगरी ल अइसे फंसा देथे, अउ अंगरी फंसा के आड़ दी, तहन ते समझ जा ददा, ए पार ते भैंसा फांदबे तेला नइ तीरे। एको ल मत गवा। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे राम। मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे राम। भक्ति में मन लगा दो, भक्ति में मन लगा दो, आना रे हरि गुण गाना। कैसे? मन मोरे गाए गाना, हरे कृष्णा हरे राम। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। जय जय श्री राम। जय जय श्री राम। राधे राधे। राम से मिला दे। आओ, कथा प्रसंग में गोता लगाबो, यानी कथा प्रसंग हे, महाभारत के कथा आप मन के बीच में रखे जात हे ना। महाभारत, आज महाभारत अइसे हो गे हे, लइका लइका मन जानत हे महाभारत के कथा ला। लइका मन ला पूछबे ते बता दिही, कोन ला भीमसेन कथे रे? ओ, ओला नी जानबो, ओ गदा वाला ला। कोन ला अर्जुन कथे? त ओ लइका बता दिही, ओ धनुष बाण वाला। काबर? टीवी में ओला बार बार देखात हे। अब का सेती देखात हे टीवी में महाभारत ला? कि भारत में फिर से महाभारत झन हो, भारत में फिर से महाभारत झन हो कहिके टीवी में ओला देखात हे। पर आज टीवी में देखात हे महाभारत, अउ घर में होवत हे महाभारत। काय हरे महाभारत? देरानी जेठानी के झगरा, देरानी जेठानी झगरा। हमेशा कमात रहन, मरत रहन, खात रही भोजन। ये तो महाभारत। कुंती अपन मन ला समझा लेती, ले कहीं नहीं होय, हमर कुरा ससुर के बेटा हा तो अरे राजा बने। गांधारी अपन मन ला समझा लेती, कहीं नहीं होय, हमर देवर बाबू के बेटा तो राजा बने। त महाभारत होतिस? नहीं होतिस। देरानी जेठानी के झगरा, भाई भाई के झगरा, ई हरे महाभारत। देरानी जेठानी के झगरा अउ भाई भाई के झगरा। देरानी जेठानी के नी पटत हे तहन भाई भाई गए। तगा, ओकर घर वाला कर जाके पदोथे ते हा। हमेशा कमात रहन, मरत रहन, एक कनी को नी करे सके। ओकर घर वाला के दिमाग खराब हो जात हे। कैसे किया जाए? ले भाई, अलग खाबो। कैसे? ई त महाभारत हे गा। टीवी में देखात हे महाभारत, अउ घर में होवत हे महाभारत। तेकर सेती व्यास नारायण महाराज भगवान अउ माता रानी सरस्वती मैया ल निवेदन करी, भारत होवत हवे गारत, इहाँ देखो उहाँ महाभारत। भारत होवत हवे गारत, इहाँ देखो उहाँ महाभारत। सरस्वती मैया हो दाई, मनखे मन ला साध ज्ञान देना। सरस्वती मैया हो दाई, मनखे मन ला साध ज्ञान देना। सरस्वती मैया हो दाई, मनखे मन ला साध बुद्धि देना। सरस्वती मैया हो दाई, मनखे मन ला साध बुद्धि देना। भारत होवत हवे गारत, इहाँ देखो उहाँ महाभारत। भारत होवत हवे गारत, इहाँ देखो उहाँ महाभारत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। सीताराम भगवान की जय हो। पांचों पांडव मा दुर्योधन कर जाके पूछी, हमन कहाँ रबो गा? हमन कहाँ रबो? दुर्योधन कथो, बिल्डिंग मिल्डिंग ला दिही कहाथो, चल जा, खंडहर में रहा। खंडहर ला दे दिस पांचों पांडव ला। अब खंडहर ला दिस पांचों पांडव ला, लेकिन पांचों पांडव में सुंदर ही वो खंडहर ला घलोक महल बना के तैयार कर दिस। खंडहर हा बिल्डिंग बन के तैयार हो गे।